आप देख रहे हैं एडीबी हरियाणवी। तो दोस्तों, वीडियो में आगे बढ़ने से पहले अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो इसे अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें ताकि आपको मिल सके हमारी अपडेट वीडियो सबसे पहले। तेरी छुट्टी के दिन आज पढ़ने, तेरी छुट्टी के दिन आज पढ़ने, ओ मेरी उत्तरा बेटी आई। तो मेरी बात भी सुनिए गुरुजी। नहीं किताब मेरे पे गुरु, मैं गम का बस्ता लाई। तेरी छुट्टी के दिन आज पढ़न क्यों, छुट्टी के दिन आज पढ़न क्यों, उत्तरा बेटी आई। नहीं किताब मेरे पे गुरु, मैं गम का बस्ता लाई। तेरी छुट्टी के दिन आज पढ़न मेरी। तेरी घोर मुसीबत, तेरी घोर मुसीबत के पड़गी, बता घोर मुसीबत के पड़गी, जो जल नैनों में छाया। हस्तिनापुर का दुर्योधन ले फौज सीम पे आया। किसने तुम ते आन कही री, किसने तुम ते आन कही, और के संदेश सुनाया। गौ घेर ली जंगल में एक ग्वाला मार भगाया। तेरी के चाहया उस पापी ने, के चाहया उस पापी ने, बता के चाहया उस पापी ने, जो चरती गऊ चुराई। यूं कह दी डोला दे दूं जो बस की नहीं लड़ाई। मेरी छुट्टी के दिन आज पढ़न मेरी उत्तरा बेटी आई। नहीं किताब मेरे पे गुरु, मैं गम का बस्ता लाई। छुट्टी के दिन आज पढ़न। हस्तिनापुर का कोई दुर्योधन है। जी गुरुजी। जिसने तुम्हारी गऊओं का हरण कर लिया है। जी गुरुजी। और गऊओं का हरण करके कहता है कि अगर लड़ना बस की नहीं है तो अपनी बेटी का डोला दे दे। जी गुरुजी। बेटी उत्तरा, जी। क्या तेरे बाप को ऐसी बातें सुनकर के क्रोध नहीं आया? अरे वो तो एक राजा है, बलशाली है, योद्धा है। बेटी का नाम आते ही तो लोगों का खून खौल जाया करता है। तेरे पिता को तुरंत लड़ाई करनी चाहिए और उस पापी को दंड देना चाहिए। ये बात भी मैं आपको बताती हूँ गुरुजी, सुनिए। हाँ। तेरे बाप ने, तेरे बाप ने जा दुश्मन को क्यों नहीं इब तक घेरा? गया सुशर्मा से लड़ने गुरु, घर ना बाबुल मेरा। मेरे पास में, हाँ। फिर मेरे पास में, एरी मेरे पास में आवण का री, मेरे पास में आवण का, भला के मतलब फिर तेरा? गल का फंदा काट गुरु जो दुर्योधन ने घेरा। सुन के कष्ट भतेरा री बेटी। बेटी, सुन के कष्ट मैं तेरा बेटी, मेरे ना दिल में मर्दाई। बस्ती हो तो लाज बचा गुरु, बात ढाल बचाई। मेरी छुट्टी के दिन आज पढ़न मेरी मित्रा बेटी आई। नहीं किताब मेरे पे गुरु, मैं गम का बस्ता ल्याई। छुट्टी के दिन आज पढ़न। और बेटी, कहिए गुरुजी। तुम्हारे जो पिताजी हैं वो सुशर्मा से लड़ाई लड़ने के लिए गए। जी गुरुजी। लेकिन उत्तरा, अगर तेरा पिता नहीं है, तेरा मामा कीचक पहले ही भगवान का प्यारा हो चुका है, ये तो मुसीबत बहुत बड़ी है। लेकिन तू ये भी जानती है कि इस समय मेरे तन के अंदर मर्दाई नहीं है। बेटी, मैं आपकी कोई मदद नहीं कर सकता। लेकिन गुरुजी, अगर आप हमारी कोई भी मदद कर सकता है, वो सिर्फ आप मेरी मदद कर सकते हैं गुरुजी, और हमारी मदद कोई नहीं कर सकता। तेरी मेरे लायक काम बावली, मेरे लायक काम बावली, तन्ने इब तक नहीं बताया। हमारे महल तक चाल गुरु, मेरी माता ने बुलवाया। तेरी थारे महल में ते शोक घणा सै, ओ थारे महल में ते शोक घणा, नहीं जाग्या ना जगाया। रथां का तन्ने अर्जुन का म्हारी दासी ने बतलाया। इब किसका रथ हाँकूंगा, बता इब किसका रथ हाँकूंगा, गए बण को वो बलदाई। बिना सारथी घर बैठा गुरु, मेरा उत्तर भाई। मेरी छुट्टी के दिन आज पढ़न मेरी उत्तरा बेटी आई। नहीं किताब मेरे पे गुरु, मैं गम का बस्ता ल्याई। छुट्टी के दिन आज पढ़न। और गुरुजी, अब तो आपको सारी बात का पता चल चुका है। मेरी माता ने आपको बुलवाया है, चलिए मेरे साथ। लेकिन उत्तरा, ये किसने बताया कि मैंने पांडवों का रथ हाँका था? मेरी दासी ने बताया। बस ये जो तुम्हारी दासी है ना, ये कोई ऊंट बिठा के छोड़ेगी, ये मानेगी नहीं। लेकिन गुरुजी, मैं भी आपको साथ ले जाऊंगी, मैं भी ऐसे खाली हाथ जाने वाली नहीं हूँ। मेरे साथ चलिए, माता ने आपको घर बुलाया है। जो उत्तर रण जंग करेगा, जो उत्तर रण जंग करेगा, तो मदद करूंगा पूरी। कस बैठा हथियार गुरु, रथ हाँकण की मजबूरी। तेरी कभी कल्पना की शोभा बिन पिंगल रहे अधूरी। भागीरथ को जस मिलना आनी थी गंग जरूरी। लोगो, जो गावे बेसुरी रागणी, जो गावे बेसुरी रागणी, सब दुनिया करे बुराई।